लकड़ी तो बिनत हँव बेटी, नहीं तो चिन्हत हँव बेटी, कोन गाँव के हस ओ? कइसे फूफू नी चिन्हत हस, तुँहरे घर म पले बढ़े हन तेमा। नी चिन्हत हँव कहिके कथस। ओ नानकुन रेटही टूरी रहती हस काय ओ? ओइच फूफू, ओइच ओ। का करबे ओ, तोर फूफा जब से बीते हावय तब से दे आँखियो कमजोर हो गे हे मोर। अउ नइ चिन्ह पाँव बेटी, ओकरे बर तोला नइ चिन्ह पात रहेंव ओ। ले काही नइ होय फूफू, ले काही नइ होय। चल, अतके कन लकड़ी बिनत हस तो छइहां म बइठ बे। ले, ले, आ, बइठबो छइहां म। ले आ फूफू आ। आ। का करबो बेटी, बइठबे त करबो। छइहां म बइठबो। हाँ, हाँ, बइठ मेरा बइठबो। कतक पहान के रेंगे रहे ओ बेटी? 4 बजे रतिहा के रेंगे फूफू। यहाँ के रस्ता सब खराब हे। अब बस तो चले नहीं फूफू, तैं जानबेच करत हस। जानत हँव, जानत हँव बेटी, बस तो नइ चले वो। रेंगते तो आत हन, ओकरे बर 4 बजे रतिहा के रेंगे रहे फूफू। ते दे अभी पहुँचे हँव। ठीक, ठीक। अउ तोर भतीजा ह, हाँ। वो आने डौकी लेके भाग गे हे। अउ काय करबे वो, असने तो हमर घर के चलन हे फूफू। कोन जात के डौकी लेके भागे हे? ओला नइ जानत हन फूफू, कोन ला लेगे हे, त भड़वा पद म रहिसे त रंग रंग के मस्ती करे, अउ वो देख झन अउ डौकी लेके भाग गे। ए बाबा। डौकी रहत में एक झन डौकी लेके भाग गे वो। त काय करबे वो? बाबा, ए टूरा ला तो लाजो सरम नइ हो, ए तो इज्जत ले दिस हो घर परिवार के। ओकर तीन तीन ठा बेटा हे, तेमा भड़वा लेके भाग गे वो। बाबा। काय करबे? त? नइ सोचे रहे हो कि भड़वा छुता के तीन तीन ठा लोग लइका हे, तहू ले आने डौकी लेके भाग गे कथस तो, मोला तो सोच के सरम लागत हे वो अपने आप ला। हंसत हे वो, देख देख, जेती देखबे तेती जात निंदा होथे हमर वो। भेज करही वो। त? डौकी लइका हाथ में ले तो आने डौकी लेके भागत हे, ओमे कोन जात के ना कोन जात के वो? कोन जानी दाई, नइ जानन वो। ए बाबा, नइ सुने रहेन ओ। ए भड़ुआ मरहा टूरा ला तो बने जानत रहेन, बने होही टूरा ला कहत रहेन। का जानत रहेन दाई? त? कि हऊ आने डौकी के संग एकर नैन मटक्का चलत हे, लेके भाग घलाकन गे बेटी। हमर दुख ला हम जानथन, हमर आत्मा जानथे वो। दू दी ह तोर भाई हे, साला मन के बर बिहा कर दे हे, त आज मोला धूर धूर छुर छुर। ए मोर छोटे टूरा हे ना, ते ले आथे सारा चुरमुर बिस्कुट, अउ दूनों डौकी डौका खटिया म जाके मुसुर मुसुर खाथे, अउ न पन्ना फोकला ला मोला धरा देथे बेटी। अरे एको कौरा दे देथिन महू ला खाए बा, त का हो जाथिस बेटी? चुप फूफू, चुप। काय करबे वो, तोर फूफा रहिस त रंग बिरंगे खवायो। चुप फूफू, चुप। का करबे बेटी, मोर अइसने हालत हो गे वो। चुप फूफू, मत रो, मत रो। का करबे बेटी? मत रो फूफू। ओकरे बर तो वो लकड़ी फाटा सकेलथँव, अउ एक झन किसान ला देथँव, त दे देथे वो दतका कन दार अउ चाउर। ओई ला रांधथँव कुटथँव बेटी, अउ खात पियत चलत हे वो जीवन ह वो। चुप फूफू, चुप। काय करबे बेटी, हावय दू दी ठा बेटा, मगर का काम के बेटी, उसना हो बेटा मन के हो, काय करबे? ले चल फूफू, चल वो, हमर घर दू चार दिन रबे। हाव, हाव, चल तो, मन भुलाही तो। चल, ले चल, हमर घर।